कस्तूरतनकचन्द्रवदनं लम्बोदरं सुन्दरं वत्सलं मदगन्धलुब्धं व्यालुलगण्डस्थलं दन्ताघातविदारितारि सिन्दूरेन्द्रशोभाकरं वन्दे सरस्वतासुतं गणपति श्रीप्रदं कातायनि काली गौरी हमवती स्वरा शिवानी भवानी रुद्राणी मागो सर्वाणी सर्वमङ्गला झटा झटित झटनाथ सदानमन्यनं द्रष्टरस्तरणतनाडं वरुडं झं झमाझमितं झङ्कर झङ्गपाय घोरं कङ्कं कालिकिलितं गदा पातु मा देवी दुर्गे नमो नमः प्रथमे बन्दई रामेश्वर पादे द्वितीये कालिका मातो तृतीये बन्दई भैरवी चरणे जे चतुर्थे गौरी बेत काले चारि दंड को बंदिली आखड़ा शाल शोभा को मोहर कोटि नमस्कार जे कल्याण करम शिव उपासना दंड जात सामान्य नुहे कठिन व्रत शिव रुद्र काली पादे तरण करते सर्वलक्ष्यर भक्तगण दातार मनस्कामना पूरण करिवे देव पंचानन हे हरिवे दुख कषण पार्वती बल्लभ जय हे श्मशानवासी गले सर्पंगे विभूति लगाई है जग ध्यान अछ बसी आहे शंभु पाणी तव पाद पद्मे सदा मोदयिनी हे प्रभु पिनाक धारी पिंड मध्य मते चाषकु कहब हे कन्या शुणी जीवी तरे शुण सूर्य जने देन श्रुति ईश्वर को कहते पार्वती तुम्हें प्रभु भोलानाथ ठाकुर ए पुराण पुरुष ईश्वर से कहब चाष विधान चाष को करिच केमंत प्रकार जे कहिदेव तिलोचन शुणिबाकु आशा बोली मोर मुतुंभ ठांगिनी आहे ठाकुर ज्ञान मार्गे कुह चाषर कथा मन बोली पंचमथा हर हे गति गति देव कही हल लंगलर लोहा जोता दिजे पिंड मध्य देव कही ईश्वर वाच शंभुरी सुपति शिव सुड़ी महेश्वर ईश्वर सर्वैशान हे शंकर चंद्रशेखर धरी उमा कर कहते हर शुण आग हेमवंती चाषर विधान कहु अच्छी शुण गो तू जेणु कलु आपत्ति ठांगिनी मो प्रिय सजनी ए पिंडरु देवी बुझाई गुप्त कथा गटे कही न कहबू गो मो चरण था छुई तुम्हें उमा देवी क्षेत्र जे हईल इंद्रिय हईला लुहा रजटी लंगल शिशु मुनाई सजे सूत्रटे दौड़ा हेला
যুগ্মটি জোয়ালি পাপটি পাঞ্চালি জঞ্জালটি জাল জুতা ধর্মটি চৌরে মন মধ্যে প্রাচীন কল্পনা বলদয় তহিরে হলিয়া হইল লঙ্গল ধরই চাপি কল্পনা পুরুষ বলদ হইল যে লঙ্কা বিহন ভাগে মহে গড়ি তুমি উমা দেবী গো গর্ভে ধইল বিহন সে অটল ব্রহ্ম হইলা বিহন এ 3 মাসে দিছে মুন চারি দেখু দেখু 5 6 যে দশমে পাচিলা ধান যোগ মায়া জানি হয়তো তক্ষণি এ ধানকু কাটিলা যাই ব্রহ্মাণ্ড খোলারে নেই নথইলা যে ভকত কহিনু হই আজ্ঞা কুবু ধেটি কুলা ধানকু টেকিলা এ পবনটি উড়াইলা পঞ্চশ প্রকৃতি বল কণ্ঠা হেলা যে পঞ্চতাম্বী ধান হেলা নাম ব্রহ্ম বিহন বুଣିলি এ 5 পৌটি পাইলি 5 পৌটির সাউ ভাগে নেলা যে 4 ভাগ মু রখিলি আজ্ঞা সত্য শান্তি দয়া ক্ষমা এ পিণ্ডরে রখিলি নেই এহু অটে ধান শুণ প্রাণ ধন গো তোতে মু দেলি বুঝাই একাক্ষর সখী ভীমঙ্কর দেলি এ পঞ্চযোগ মু সাধিলি পঞ্চরু সপ্তাঙ্গ অষ্টাঙ্গ স্বাধীন যে পঞ্চাঙ্গল ভোলা আইলি সংসারে সার এ চাষ টই এ চষা জানে চাষ কথা মূর্খকু এ কথা বুঝাই কহিলে গো সবু বলন্তি অযথা চাষ চরিত শ্র সাধু সন্ত ব্রহ্মাণ্ড ভূগোল টই ব্যকত যাহা আজ্ঞা দেলে হর লেখে কৃষ্ণহীন অজ্ঞান হবা মোর যে বাহালি গ্রামরে ঘর জয় রামেশ্বর মাত গো ভৈর জয় রামেশ্বর মাত গো ভৈর মাত পাদে জড়ুছি কর মোহিন জ্ঞানী କିଛି ନ ଜାଣଇ ଗୋ ଦୋଷ ଥିଲେ କ୍ଷମା କର